ख़बर शामिल कयूं पिया दौलतपुर से फ़न खां। जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़ुशीअ में मॉडर्न इंग्लिश ग्रामर हाई स्कूल दौलतपुर जे इंचार्ज मोहम्मद सलीम सोलंकी प्रिंसिपल मोहम्मद उर्स लाखो जी अॻुवानीअ में जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निहायत जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। सॼो स्कूल सरकार जी आमद मरहबा, दिलदार जी आमद मरहबा, सोने जी आमद मरहबा जे नारनि सां गूंजी रहियो, जंहिंमें सिंध जे मशहूर नात ख़्वान मोहम्मद पुनल जोकियो ऐं स्कूल जे शागिर्दनि नाहिद शाइस्ता, आयशा, अलमास, नाहिदा, नसीम, कायनात, कमल, खुशबू सोलंकी, इकरा मला, रबनवाज उमरानी, कलीमुल्लाह डायरी, अफरोज महताब सुमरो, सुमेरा, सोनिया डायरी ज़बरदस्त नमूने नात ख़्वानी कंदे ज़बरदस्त दाद हासिल कई। जिन स्कूल के मेहनती शागिर्दन पिन महबूब कायनात हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आमद के सिलसिले में बेहतरीन नमूने तक़रीरूं कयूं। उन मौके ते स्कूल के उस्तादन मोहम्मद नदीम लाखो, इलाही बख्श, उमेर ओठो, फ़हीम पली, कमाल ओठो, रीमा नूर, गुलाम ज़हरा, सूह, निर्मा, कामिल उन्नड़, मुदस्सिर अबड़ो, महराज उमरानी पारां प्रोग्राम में आयल मेहमानन के भलीकार कयो ऐं खेनि महबूब जे आमद जी ख़ुशीअ में लंगर पिणु खारायो। रिपोर्ट कराए फ़कीर हक नवाज़ कलंदरी।